नाज़रीन, जामशोरे जे सिंध यूनिवर्सिटी सोसाइटी में सिंध एक्शन कमेटी के सरबराह सैयद जलाल महमूद शाह के घर ते पुलिस चढ़ाई कई है। पुलिस सैयद जलाल महमूद शाह के घर जो घेराव किया। कारकुन पहुंचण ते पुलिस वापस हली वही। सैयद जलाल महमूद शाह चयो आहे त गिरफ़्तारियुनि खां डिॼण वारो न आहियां। जेल गिरफ़्तारियूं ऐं जदोजहद असांखे विरसे में मिलियल आहिनि। जलाल महमूद शाह चयो आहे त असांजी मोहब्बत जो मरकज़ सिंध आहे। सिंध जे हक़ जी जदोजहद लाइ हर कुर्बानी ॾियण लाइ तैयार आहियूं। कारकुन हर वक़्त पुरअमन जदोजहद लाइ तैयार रहनि। नाज़रीन, एक दफ़ो ॿीहर अवांखे अपडेट कंदा हलूं त जामशोरो जी सिंध यूनिवर्सिटी सोसाइटी में सिंध एक्शन कमेटी के सरबराह सैयद जलाल महमूद शाह के घर ते पुलिस चढ़ाई कई है। पुलिस सैयद जलाल महमूद शाह के घर जो घेराव किया। कारकुन पहुंचण ते पुलिस वापस हली वही। सैयद जलाल महमूद शाह चयो आहे त गिरफ़्तारियुनि खां डिॼण वारो न आहियां। जेल गिरफ़्तारियूं ऐं जदोजहद असांखे विरसे में मिलियल आहिनि। जलाल महमूद शाह चयो आहे त असांजी मोहब्बत जो मरकज़ सिंध आहे। सिंध जे हक़ जी जदोजहद लाइ हर कुर्बानी ॾियण लाइ तैयार आहियूं। कारकुन हर वक़्त पुरअमन जदोजहद लाइ तैयार रहनि। ख़बर अवांखे ॾियूं पिया नाज़रीन त जामशोरो जी सिंध यूनिवर्सिटी सोसाइटी में सिंध एक्शन कमेटी के सरबराह सैयद जलाल महमूद शाह के घर ते पुलिस चढ़ाई कई है। पुलिस सैयद जलाल महमूद शाह के घर जो घेराव किया। कारकुन पहुंचण ते पुलिस वापस हली वही। सैयद जलाल महमूद शाह चयो आहे त गिरफ़्तारियुनि खां डिॼण वारो न आहियां। जेल गिरफ़्तारियूं ऐं जदोजहद असांखे विरसे में मिलियल आहिनि। जलाल महमूद शाह चयो आहे त असांजी मोहब्बत जो मरकज़ सिंध आहे। सिंध जे हक़ जी जदोजहद लाइ हर कुर्बानी ॾियण लाइ तैयार आहियूं। कारकुन हर वक़्त पुरअमन जदोजहद लाइ तैयार रहनि।